ॐ दण्ड भुज दण्ड प्रचण्ड तुहि झुण्डनके झुण्ड खगरदिया खप्परलिया खडीकालिका तागडेतमन्दतिलमादरे तमस्तङ्गोलाजरेका पागडदिपू गले पूलमाला जय, जय जय जयन्ता जय आदिशक्ति जय कालका खप्परधनी जय मचकुटचन्दनी देवा जय जय महिरा जय जय मर्दिनी जय जय मुण्डमुण्ड सुण्डमुण्ड भण्डासुरखण्डिनी जय रक्तबीज बिडालविहण्डिनी भी जय निशुम्भकोदलिनी जय शिवराजे शिवराजराजेश्वरी अमृतयज्ञधात्री धृता द्रुवड द्रुवडनि बडरविडरडरणि ॐ ॐ सिंहो दत्तो विगवो वा धितधडा धडात हमाम मान भवानी दैत्या नाम देहनाशनं तोडयान्ति शिरांसि रक्तां पिबन्ति घुटात गुट घुटे यान्ति पिशाचत्रिपाः त्रिपाह सन्ति खदत खदत खाद लोजनादि त्रिरोषमम भद्रकालीनो नाथ चौरासी सिद्ध के बीच में बैठक काली मंत्र काली काली जग जग काली भेजा जावे चेमती आवे नाथ के मन बहावे मोहन मंदर ऐसी करना हीनो के एकहि ही नाम बाये हाथ खड्ग धने दाये हाथ खप्पर मास के डाली गुग्गल के बास जब समरू तब काली खड़ी मेरे पास मेरी भक्ति गुरु की शक्ति चल काली ले उठा क्षतर हन हन फट स्वाहा जिस काम को कहो न कर लाए भैरव के रक्त से नहाये काली काली महाकाली इंद्र के बेटे ब्रह्मा की साली हरी घोटपूर सारी माये के बांध आदरे को बांध उ घट को बांध गैल को बाध बार बारे में लाभे तू तो फेर काली न कहावे तीन पहर तीन घटी में नीलो धुबा फिर रज उड़ा के न आवे तू तो काल भैरव के जफे पग धरे ऐं महाकाली कंकाली नौ से भेसा करे ढयाली मरी खाए मरघट जाए नौसे नौ से दबोला करे बाती तब कंकाली कले दाती मेरी शक्ति गुरु की भक्ति कहान से निर्मला बसे समुद तिरा बेनी महाबेनी चले दिनकारा घी की कढ़ाई मध्य की धारा बनिया बैठी पे सभा की पनिहारी मोह चरखा मोहे का ठंडी हुई दुहाई ख्वाजा मोहम्मद दारगी दुहाई क्षारुद्दीनगी दुहाई समारी दुहाई गौरा पार्वती जी की दुहायै महादेवकी दुहायै लुनाचमार्जेकी जय महाकाली खड्गं चक्रगदेशचापबरिघाञ्चूलं चण्डिं शरः शङ्खं सन्ददिनां सर्वाङ्गभूषाव्रतां नीलाश्मद्यतिमाश पाददशकां सेवे महाकालिका यामस्तौ स्वपिते कमलजो हन्तुं मधुं कैटभम् ऐ महाकाल्ये नमः